है। प्रेम से बोलिए सरस्वती माता की। भसाने में मार हो गईल, अरे मार हो गईल। अचके में देखलक हमर भाई भसाने में मार हो गईल। सरस्वती माता सरस्वती माता प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। कहेला जे केहू बोली ओकरा खाए के पड़ी गोली। कहेला जे केहू बोली ओकरा खाए के पड़ी गोली। मार भइल भारी छूटल रहमदारी, इज्जत खराब हो गईल। उनकर आबिर लगावल जू के काल हो गईल। अचके में देखलक हमर भाई भसाने में मार हो गईल, अरे मार हो गईल। अचके में देखलक हमर भाई भसाने में मार हो गईल। गंगा जी दूर है जाना जरूर है, गंगा जी दूर है जाना जरूर है। म्यूजिक बाय मुन्ना राज। डीजे के फुल कह के साउंड लगला समारे हाँ डीजे के फुल कह के साउंड लगला समारे उराउंड। पहले विकास प्रदीप राइटर गाँव में बवाल हो गईल। पुलिस प्रशासन सभे तैयार हो गईल। अचके में देखलक हमर भाई भसाने में मार हो गईल, अरे मार हो गईल। अचके में देखलक हमर भाई भसाने में मार हो गईल। जत रहे मूर्ति हो खेला विसर्जन, रहेलो भर सखी बगल प्रजन। उनकर आबिर लगावल जू के काल हो गईल। अचके में देखलक हमर भाई भसाने में मार हो गईल, अरे मार हो गईल। अचके में देखलक हमर भाई भसाने में मार हो गईल। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।